भी लेना तो पैसा दे दे। अरे पैसा देबे ना त हमर काम अउ बढ़ जाही। कइसे बोल? कइसे? जब तैं पैसा देबे ना त जो मंगल हवे ना, अउ एकर दोनों के ना चक्कर चला दे, है ना? अउ एमन के ना वीडियो बना के दिखा दे ओकर डौकी ला, त दोनों के ना मान जाही झगड़ा। भैया चाउमीन, ए भैया चाउमीन। हाँ भाई बता। वो काम से आए रहेंव भैया थोड़ा सा। का काम से? वो दिन के 1000 मांगे रहे, तेला दे दे भैया। त ओ दिन के 1000 बर तैं मोर घर आ जाबे? त लागत हे त कइसे नहीं आहाँ भैया, पैसा पैसा होथे गा। त पैसा पैसा होथे त बोले रहेंव ना बाद में ले लेबे कहिके, त घर आके का जरूरत रहिसे? जा, नहीं मिले तोर पैसा। त अब जरूरत हे तभे त आए हँव भैया, दे दे न गा। त नहीं हे त काला देवँव यार, त घर आ गे त 1000 बर, आज तक के मोर कोनो घर नहीं आए। त 1000 हो चाहे 1 रुपया हो भैया, अपन पैसा अपन होथे गा। का होगे, काबर अतका बहस करत हच? कुछु बात नहीं हे भौजी, पैसा वो दिन ले रहिस हवय भैया, तेने ल मांगे बर आए हँव, दे देतेव कहिके। त 1000 बर घर आ। त चुप ना, ले रहिस त ले लिस हे, अभी टाइम नहीं होय ना, दे देबो जब रही हमर कना पैसा, काबर एमन आके बहस करत हच? त अभी जरूरत हे त मांगे ला आए रहेंव भौजी। नहीं हे हमर कना, समझे? अभी नहीं दे सकन अभी तोला पैसा। नहीं देबो त का कर लेबे रे? हैं? उसनहा बात नहीं भैया, पैसा ला दे देते त काम हवय, तेला कर लेते। का उसने बात हे, दोबारा मोर घर वर मत आबे, बता देत ना। त भैया मारपीट करे बर नहीं आए हँव गा, मैं सीधा साधा आदमी गरीब। नहीं मिले पैसा, जा, तोके जेन करना तेन कर लेबे। अब अतेक बार बोलत हस ना, त ठीक हे, समय आही त बताहाँ भैया। हाँ, समय बता दिही, देख लेबो। ठीक हे ना भैया, बतात हँव। हाँ, देख लेबो। चल जी अंदर मा। साले नहीं तो 1000 बर घर मा कितना किलकिल करेस ना, तोला तो देखहूँ बेटा, अइसे फंसवा फंसाहूँ ना, न जी सकबे, न मर सकबे। हाँ? चाउमीन भैया नहीं दिस पैसा ला। नहीं दिस? हाँ, अउ उल्टा कालर वालर पकड़ लिस हवय, गुंडागर्दी टाइप के करत रहिस हवय। चल छोड़ जी, ओ करत ना गुंडागर्दी, ओला करन दे, भगवान देखत हे। 1000 रुपया ल खा के ना, वो बड़े आदमी नहीं बन जाए जाने। त जी, हमू मन मेहनत करके कमाए रहेन, त ओही पैसा ल मांगे बर गेन, जब ओकर जरूरत म मैं वो पैसा ल दे देंव, चल, ओकरो जरूरत पड़े हवय, काम आए हवय कहिके, त ओहू ल समझना चाहिए, हमू मन गरीब आदमी, कमा धमा के, तो कैसे कैसे करके पैसा कमाथन, तेनो ह लूट लिस, जो देबो नहीं करत हवय, बता ना, अच्छा बात ये हे? अब काज कर सकथन जी, ले ना बता ना, कॉलर उलर ला पकड़ लिस कहिथस, अउ जाबे मांगे त कहूँ घर म घुस के मारपीट करे पाथे। तहूँ ठीक कहत हस जी, एक तो गुंडागर्दी म आगे रहिथे वो। त चल छोड़ हटा जी, भगवान देखत ना सब दिखा दिही जाने ओला। ले ठीक हे त जी। हाँ। ले घर कति जा, मैं बाहर आथों। साले 1000 के कारण मोर घर म आके इतना सारे साले किलकिल कर दिस। इतना ना साले बताहूँ, पता हे, 1000 के कारण इतना गाँव जाके एती तेती बोलही, पैसा लागत इसने दिस के। एला ना अच्छे सबक सिखाए ला पड़ही। का बोला ना, अब गाँव में जाके पूरा ढिंढोरा पीटही कि 1000 पलरी से दे नहीं सकत, ये नहीं सकत, वो नहीं सकत, कि गाँव में पूरा मोर बुराई बस होही। मैं ना बताहूँ तरीके से। का होगे जी, काबर अतका टेंशन में? टेंशन में रहिबे करी हो ना। कैसे, का होगे? 1000 लागत ना ओकर, पूरा गाँव भर में बोलही, 1000 लागत इसे, 1000 लागत इसे, इसी की। त बोलही च, नहीं पटाए त काबर नहीं बोलही? अब वही ह पूरा गाँव भर में जाके ढिंढोरा पीटही, एक एक से चुन चुन के सब ला बताही, मोर 1000 ला ओ ले रहिसे, मोर 1000 ला अभी तक दे नहीं हे, ओकर जरूरत में मैं मदद करे हूँ, ओकर जरूरत मैं करे हूँ। अब अभी अपन तरी एती लेती मांगे बर आ गया। अब एक टाइम हमन से भी तो लेत रहिसे ना, अब हमन लेंगे तो बहुत गलती कर देन। बता, एक बात बताओं तोला, दोनों झने ना मंगल ओकर डौकी, दोनों के एकदम मस्त पटथे, एक दूसरे में एकदम ट्रस्ट हे, ओमन इतना भरोसा करथे ना, का बताऊं। तो दोनों झन ला ना लड़वा, ऐसे कुछ कर कि दोनों झन अलग हो जाए। और सुन ना जी, ऐसे लड़ाबे, ऐसे लड़ाबे मन कि हम दोनों झन के ना मन नाम ना, समझे? मन ला ना अलग ही कर दे, बता तो खुद में मन ना मर कट के ना फेंका जाए, समझे? ऐसे मन ला तैं लड़ा, हमार बीच में नामे मत, ऐसे समझो तैं मन ला लड़ा। त ठीक कथस जी, मैं समझ गेंव कैसे लड़ाना हे तोला। त चिंता मत कर, त जा। मेरा नाम बताहूँ साहब। हे भगवान, अब मैं का करूं? दू तीन महीना हो गे घर किराया पटेच नहीं हे। आज तो घर किराया वाली ह मोला निकालिस दिही। हे भगवान, का करबे जना। हाँ, जात हूँ मंगल भैया करा, मांग के देखहूँ, दे दिही त बेचारा बढ़िया आदमी हे। मंगल भैया, मंगल भैया। कोन हे गा? अरे, दीदी तैं? हाँ, मही तो हरंव। सुन ना मंगल। हाँ। नोनी नहीं हे का? हवय, बुलाओं? हाँ, उहू ल बुला ले ना। भूरी? हाँ। आ तो। का हो गे? कोन? का हो गे दीदी? ए पैसा कौड़ी के मामला हे बहिनी, तेखर सेती ना मैं दूनों झन के बीच में बोलत हूँ। मोर 500 चाहिए मंगल, उधारी। देख तो जब हमरे कर पैसा नहीं हवय, बेटा दे देते बिचारी ला, कइसे करबो? काबर कि ना मोर बहुत जरूरी हे, दू तीन महीना हो गे मोर घर किराया पटे नहीं, इसीलिए। तुमन जानत हो ना, मैं किराया घर में रहिथों, आज तीसरा महीना हो जी, किराया नहीं पटही ना, त मोला निकाल दिही। मोला 500 रुपया उधारी दे दो। जानत हन दीदी, फेर ओसनेच हर आदमी आथे मांगे बर जाने, अउ दे देबे ना, त बहुत भाव खाए ल धर लेथे। नहीं बहिनी भूरी, मैं इसने नहीं करों, जानत हो तुमन मोर आदत ला। देख, तोला बतात हूँ दीदी, अभी का होइस हवय, हमन ह ना ओकर घर गे रहेन चाउमीन खाए। हाँ। 1000 ले रिहिस हवय। हाँ। अउ ओ ह ना, हमर वो 1000 ला दीच नहीं, गुंडागर्दी करके अउ मुही चमका उमका के भेज दिस जाने। त एक काम कर ना तैं, अगर तोला दे दिही ना, त तैं जा पैसा मांग लेबे, अपन 1000 ला मंगल भैया के दे दे इसी के। हाँ। हाँ, अउ उही पैसा ले 500 तैं रख लेबे, अउ 500 हमला दे देबे, अगर तोला दे दिही, अगर लेडीज देख के त। ले ना, ठीक हे, मैं कह दूँ। ठीक हवय? हाँ। बताबे हे? हाँ। हाँ। ले ठीक, मैं जावत हूँ। हाँ। देख ले, हमरे मन में पैसा नहीं हवय, मांगे बर आथे, कइसे करबे? अगर ओला दे दे तो ठीक हवय, नहीं? हाँ। चल त जी। चाउमीन भैया, चाउमीन भैया। हाँ, का हो गे? हाँ भैया, तोर से एक ठो काम रहिस। का काम रहिस हे? ओ मंगल भैया रहिस नहीं? ओखर पैसा लागत हस का 1000? मतलब तहू बता रहिस मंगल पैसा लागत हे कि? नहीं, त फिर मोला जरूरत हे ना, त मंगल भैया किहिस हे जा चाउमीन भैया करा मांग लेबे 500, 1000 पूरा मांग के लाबे कहिथे, 500 के रख ले, 500 ला रख ले। पैसा मांग के आए, मंगल बता। तोला काबर पैसा चाहिए? मोला जरूरत हे दीदी, तेखर सेती। त हमन खुद गरीब हन बहिनी, तोला कहाँ से पैसा देबो? त मैं तुमन करा नहीं मांगत हूँ, मंगल भैया के तुमन पैसा लागत हो ना, उही ला मांगे बर आए हूँ। ओ मंगल ला हल्का से लाज शरम लगथे कि नहीं? ओला नहीं मिलिस त दूसर कोई ला भेज देथे। नहीं दीदी, मोला जरूरत हे। ये मंगल रहे चाहे बुधवार रहे, एला त बताए पड़ही, पूरा गांव भर बता दिस कि 1000 पर पैसा लागत कहिके। सुन ना जी। बता। या ना। दूरिहा बता। अरे, ध्यान ना, तब तो बताऊँ, सुन ली त कइसे बताऊँ? ले बता। एला ना त पैसा दे दे, एला पैसा देबे ना त हमर काम अउ बन जाही। कइसे बोल? कइसे? एला त पैसा देबे ना त जो मंगल हवे ना, अउ एकर दोनों के ना चक्कर चला दे, है ना? अउ एमन के ना वीडियो बना के दिखा दे ओकर डौकी ला, त दोनों के ना मान जाही झगड़ा। अब जाने हो, तोर दिमाग हे कहिके जाने, मैं तो तोला इसने समझत रहे, तोला पैसा दे दूँ, लेकिन मोर एक ठो बात माने पड़ही। का बात भैया? देख, एक ठो एक्टिंग करना हे, कर डरे। एती आ के, ए दाई। एती आ ना, एती आ। बाखा ल मत धरे कर कहिथंव ना तोला। ले ले। तोला मोर एक ठो काम करे पड़ही, करबे? का काम हे भैया, बता। या 500 कहिथस, मैं तोला 1000 रुपया दूहूँ। त कामे ल बता न भैया, अच्छा। देख। मंगल करा जाबे, हाँ। है ना? अउ ना थोड़ा ना लटर पटर करना हे ओकर संग में, उतना तो कर सकथस ना? हे भगवान। नहीं भैया, मैं ये काम नहीं कर सकों, काबर कि ओमन अच्छा इंसान हे। त जा फिर, पैसा नहीं दे, जा, निकल। अरे, एमा गलत काम करे कोन कहत भाई? तोला कुछु नहीं, एकदम ना क्लोज होके थोड़ा सा बात करना हे। फोटो वोटो खिंचवाना हे। हाँ। कइसे करों भगवान, मोर पैसा के जरूरत हे अब। अरे भैया, कामो ल बता, का काम करना हे? तोला कुछ नहीं करना हे, तोला ना तबीयत खराब होए के बहाना करना हे, है ना? हाँ। अउ ना, मैं तुम्हर दोनों के वीडियो बनाहूँ। का हे ना, मंगल मोरो पैसा लागत हे, त ओ देवत नहीं। हाँ, मैं ओकरे 1000 लागत हूँ, मोर 5000 लागत रिहिसे। अपन पैसा कइसे सुरता रखे, मोर पैसा भुला गे, त उही बदला लूहूँ। प्रैंक करबो का छोटे से। हाँ, ले ना चाउमीन भैया, मैं कर दूँ। कर देबे ना? हाँ। ले जान देते ना? हाँ। हाँ। अब बतात हूँ बेटा तोला। मंगल भैया, मंगल भैया। हाँ, का होगे दीदी? ओ भूरी, मंगल नहीं हे का? नहीं हवय, ओही साइड गिस हे बाहर डहर। त फिर मैं चाउमीन घर गे रहेंव ना, चाउमीन भैया घर में। हाँ। तो पैसा मांगे हंव तो दिस हवय। कतना दिस हे? 1000 रुपया दिस ना। दिस हवय? हाँ, त नहीं हे त ओला घर कति भेज देबे मंगल ला, मैं जावत हंव, ठीक, उही ला दूहूँ। हाँ। हाँ। जमुना, ए जमुना। मैं बताओं बहिनी। अरे चाउमीन भैया, ते हरस? हाँ। हाँ, बता भैया। का होइस, बोले तेन काम के? हाँ, मैं बोले रहेंव ना मंगल। आवत मंगल हे? हाँ, ओला बहुत समय हो गया बोले, आतेच होही। आतेच होही ना? हाँ। तोला कुछ नहीं करना है बहन, तोला सिर्फ चक्कर खा के गिरना है अउ अंदर ले ना प्रैंक वीडियो बनाहूँ। हाँ, ले ले तो ठीक है ना, तो चलो भैया। भूरी। हाँ। कति हस? खाना बनात हँव। अरे आ तो, थोड़ा काम रहिस। काय हो गे? आय रहिस का जमुना? हाँ, बताए भुला गे रहेंव, आय रहिस जी। पैसा दिस हे कहत रहिस हवय। हाँ, त का का बताइस का कुछ? बलाइस हवय तोला, ओही कति पैसा दूहूँ अइसे कहिके, भेजबे मंगल ला अइसे कहिस हवय। हाँ, त वो कइसे नहीं बताइस, हमला कइसे नहीं दिस पैसा ला, ओला कइसे दे दिस भाई? का पता अब, दे दिस होही ओला ओकर मजबूरी समझ के, हमर मेर दुश्मनी। ले, जइसे भी होय, पैसा मिल जाही, 500 ही नहीं सही, मिल जाही, नहीं? त ले जा ना, फेर पैसा दिही त। हाँ, ले, ठीक हवय, मैं जात हँव, मांग के लात हँव पैसा ला। हाँ, मैं खाना बना के रखत हँव। हाँ। आतेच होही भैया मंगल ह। अरे माटी त मारू का जमुना? आतेच। हाँ मंगल भैया, आ ना, आ ना, ये दे घरे डहार हँव, आ। हाँ, हाँ, आत हँव, आत। हाँ। का होइस, पैसा उसा दिस हे, बता। हाँ, वो पैसा ला दिस हे ना। हाँ। हाँ, 1000 दिस त 500 ला मैं रखे हँव अउ 500 ला। हाँ। ठीक, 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 अच्छा करत हस बेटा, तोर तो मजा अभी मैं बतात हँव। कइसे करथस जमुना दीदी, का हे? पता नहीं, एकदम कइसे चक्कर चक्कर टाइप से लगिस। त इलाज उलाज करवा ना, तबियत उबियत सही नहीं होही त। हाँ, मैं चल दूँ, लेकिन ये तोर पैसा ला रख ले। हाँ। वो चाउमीन भैया दे रहिस हे। ए दे, मैं तोर 500 ला बाद में दे दूँ, ठीक है? अभी ते जा। हाँ। ते जा, मैं घर ते जा। देख के डॉक्टर उक्टर घर चल देबे दीदी। हाँ, हाँ, ठीक है। अरे, सफल हो गए, बहुत बेहतरीन एक्टिंग करे। हाँ, ठीक है ना, चाउमीन एक नंबर। हाँ, ठीक। ले चल, ठीक है। हाँ, लेता हूँ जाना। हाँ। सोना, ए सोना, अरे आबे हो। हाँ, का होगे जी? ये दे, हमर काम हो गे। का काम? ये देख, वीडियो बनाए हे, तो जमुना मस्त एक्टिंग करिस हे गऊ। एक नंबर एक्टिंग करे जमुना तो, मोला पता नहीं इसकी अतका अच्छा एक्टिंग करी। वो सब छोड़, अब वीडियो ला दिखाबो तो दिखाबो कइसे? हाँ, यूं तो ही बोला था। अउ तैं जाके दिखाबे या मैं जाके दिखाऊं, तब वो तो समझही हमन के दुश्मनी, ओकर चक्कर में वीडियो ला इसी बना के दिखाए सोचही। हाँ, हाँ, मोर एक झन दोस्त हे, ओला बोलहूँ ना, त ओह दिखा सकत हे। हाँ, त फिर बुला फिर वही दोस्त ला अपन। बुलाओ? हाँ। बुलाओ नहीं, त जा घर में, मैं जात हूँ ओकरे करा। ठीक है, जा। हाँ, निकल। चल। ए भैया मंगल, मंगल भैया। नहीं है, कौन हो? या, पाँव परत हँव भौजी। हाँ, खुश रही। का होगे? तो मंगल भैया कहाँ गए? नहीं है, वही कति गिस हवय घूमे हुए। अरे, मंगल भैया घर में नहीं है। मोर दोस्त चाउमीन ह बता रहिस तेन काम हो जही, तइसे लगत हे। आ त भौजी। हाँ? त तोर मंगल भैया ऊपर पूरे यकीन हे ना? विश्वास कतेक करथस ओकर ऊपर? मैं? हाँ? अपन से भी ज्यादा। अरे। का होगे? अच्छा से बता, कतका विश्वास करथस तैं? बता तो हँव, बहुत ज्यादा करथँव, का होगे? एकदम डरवाए वाला बात मत कर भाई। देख, मैं तोला एक ऐसे चीज बताहाँ, अउ बताहाँ का, तोला देखई दहाँ, तोर पूरा विश्वास टूट जही। अउ पतियाबे कि नहीं, तें बता दे रे। बाद में बात मोर ऊपर नहीं आना चाहिए। का चीज त बताबे, डरवा मत ना भाई तैं ह। पहली त मोला यकीन दिला कि पतियाबे कि नहीं। का चीज ला दिखाए के बाद ही तो जानहूँ ना मैं ह। अरे सुन ना, अब मैं तो सही से साफ साफ बतावत हँव, तोर मंगल अउ जमुना दूनों झन के लटर पटर हे, जाने? का चंदा, तहूँ ह कुछ भी बोलथस एकदम, तो कम खबर कैसने बोले कर भाई? अरे भौजी, तुम्हर स्नेह मया देखथँव ना, तभे तो मोर पूरा करेजा कांप जाथे। जब बतावत हँव ना, यकीन नहीं होथे। तो मोला काबर होही भाई, वो मोर यहाँ के उसने काबर करही, ले तो बता। तोला यकीन नहीं होत ना, चल मैं तो सीधा वीडियो देखावत हँव। ये देख। देखे भौजी, का का करथे तोर पीछू म मंगल ह। अब यकीन होइस? अतका टाइम साले मया मया करत, देखत हस कइसे मया करथे तोर से। अब तुम्हर दूनों बीच के बात हे रे दादा, हम लोग बीच में मत लाहा, हम तो अपन काम चले। सही। भूरी? हाँ। का होगे, उदास दिखत हस? नहीं, कुछ नहीं, बता ना। इतने आँख में आंसू निकलत हे, लगत हे? नहीं, कुछ नहीं होगे जी। तब? कुछ होगे का? तबीयत तो सही हे ना? हाँ, सही हे, कुछ नहीं। का होगे? बतात भी नहीं हे। तबीयत खराब हे का? मोला तो अब ना ये जमुना मेर जाय ल लगही, हमरे मेर पैसा मांगे ला आही, हमरे मेर सब चीज ला ये करे आही, अउ जेने थारी में खाइस, वही थारी में छेद करिस। अब जमुना रुक, मैं तोर बात, मैं तोर मजा ल बताहूँ। अरे, ये भूरी जात कहाँ हवय? रोवत रिहिस हवय, अउ मोर से छुपाइस हवय, अउ जात कहाँ एकदम अतना लकर धकर? रुक, जाके देखे लगही। जमुना, ए जमुना। का होगे? कइसे? का होगे? नहीं, का होगे बोलत हस? तोला शरम लगथे एको ठन, हैं? हमरे घर में आके खाना पीना, हमरे घर पैसा मांगना, सब चीज हमरे घर सरी करम ला करथस। अउ हमरे खिलाफ साजिश रचथस, हैं? का होगे बताबे? जेने थारी में खाए, ओही थारी में त छेद करे हस, बता ना तोला एको ठन लाज वाज लगथे कि नहीं करे लगा, बता तो। त मैं करेच कहाँ बताहूँ? करेच कहाँ? अभी भी बोलत हस, करेच कहाँ? छी, तोर मेर गोठियाय में भी मोला शरम आथे, जाने? देख बहिनी, आय बाय मत बोल। बहिनी वहिनी मत बोल। ले चल, ठीक हे भूरी, आय बाय झन बोल, जे चीज हे ओ चीज ला बता साफ साफ। अउ वही चीज ला बताय बर आय हँव, जाने, आनी बानी नहीं कहे बर आय हँव तोला। अरे भाई, तैं कुछ भी बोले जात हस, ऐसे कैसे तैं कुछ भी बोल रहे? कैसे, ऐसे कैसे? नहीं, तहूँ शरम लगतिस हे, तोर डउका घर में नहीं हे, त कुछ भी एकदम फायदा उठाबे, कोकरो भी घर में जाके। देख बहिनी, तैं कुछ भी मत बोल, का बात हे तेला बोल ना साफ साफ। साफ साफ ही बोले बर आय हँव, जाने। भूरी, हो का गे तोला जी? तैं तो बातें मत कर, जान डरेस। अरे तो बताबे हो का गे हवय, तैं घर में तो रोवत बइठे रहे, पूछेंव तभो नहीं बताए, एकदम लकर धकर एकर मेर आके लड़ाई करत हस, होवत का हवय? त काय बताहूँ तोला, हैं? तोला तो सब मालूम होही, तोला तो अउ अच्छा लगत होही वो सब चीज करके। अरे बहिनी, बताबे होय का हे, का बात बताते कि हाँ हाँ करत हवय? हाँ हाँ, वो वीडियो का हे, चल बता। वीडियो? हाँ, वीडियो का हरे। का वीडियो जी? का देखे हँव मैं, हाँ? का? अच्छा, ओ मंगल भैया, मोर से एक ठो गलती होइस हे। तुमन अच्छा इंसान हो, लेकिन मैं बुरा नहीं चाहे हँव। ओ चाउमीन भैया हरे हवे नहीं? हाँ। वो दिन तुम पैसा लेगे बर आए रहे हो। हाँ। त फिर वो बोलिस हे कि प्रैंक करना हवय, हाँ। मंगल सो करके। हाँ। त फिर ते हिसाब में मैं पैसा दूहूँ बोलिस, हाँ। शर्त लगिस। त मैं बोलेंव, मोर पैसा के जरूरत रहिस त ठीक हे भैया, मैं कर दूँ करके, लेकिन वो प्रैंक करहूँ बोलिस हे ना। हाँ। त फिर मैं बोले हँव कि निजी, ओ भैया बोलिस हवय, मैं वीडियो बनाहूँ, तैं चक्कर खाए के नाटक करबे ओ दिन कन भैया, तैं आ रहे तो। हाँ, हाँ। त फिर वो चुपके से वीडियो बनाइस, वही ला देखिस होही त कहत हँव। ठीक, पैसा के लालच में तैं ये सब करबे जमुना दीदी, मैं सोचे नहीं रहे हँव। मोला माफ कर दे भूरी, लेकिन मोला बहुत जरूरत रहिस पैसा के। जरूरत रहिस, ठीक हे, वहाँ तक जमुना, लेकिन तैं समझना रहिस, अतना पान भी नहीं करना रहिस। अभी अगर ये सही साबित नहीं होतिस, अगर गलत कदम उठा लेतिस, तब मोर का होतिस? मोर जिंदगी में तो एकर अलावा कोई नहीं हवय। अगर कुछ भी गलत कदम उठातिस, तेकर जवाबदारी कोन लेतिस? जमुना, ये सोचे हस तू? पैसा के लालच में कुछ कर देत हे। बहुत शर्मिंदा फीलिंग होथे भैया, सॉरी भैया, माफ कर दे, मोला माफ कर दे। नहीं, कैसे करत हस? पैर उर मत छू दीदी, तोला अपन गलती के एहसास होगे ना, वही बहुत बड़े बात हे, जाने। अउ वो चाउमीन के मजा ल तो अब मैं बताहाँ जी, वो दिन पैसा बर अतना मोटी मारिस हवय, ऊपर से हमर दोनों के रिश्ता ल खराब भी करना चाहिस हे। अउ तोहू भी एक बार सोचना रहिस दीदी, ये सब करे हस, जाने? अउ चल तहू साथ में, तहीं जब बोलबे ना तब समझ आही। ऐसे तो हमर बात ला का ही सबूत हे, कैसे कर दी? त जब साथ में सबूत रहिबे ना, तब जाके ओकर वो जो भांडा है ना, वो फोड़ सकबो हमन। हाँ, ठीक है, तो चलो। चल, ओकर मजा ला अभी बताबो। हाँ। चाउमीन, ए चाउमीन। का होगे बे? फेर आगे पैसा मांगे? देख, एकर घमंड ला अभी भी देख जी। अब तहू मन ले क्या है? बात हमन पैसा बर नहीं आए ना आज। तो का बर आए? कतका बड़े गलती करे तेला सोच। मैं का गलती करे हूँ? का प्रैंक करवाए हे? हमर बीच में का दरार डालना चाहत रहिस तैं? का प्रैंक करन बता? नहीं, मैं मर जाते तो तुम्हारा सुख शांति मिलती। का बर मरबे? हमन बोलेन का त जाके मर जा बोल के। नहीं। वैसे कामे करे हो तुमन, ले का काम करन, ले ना बता ना। जिंदगी बर्बाद करके का तुमन ला सुकून मिलत का, बताओ? नहीं, तुमन ला मिलत हे का, बतावा? हमन का करेन? हमन का करे हन? वीडियो बनवाए तोर पति हे, समझे ना? तुमन का करे? पूरा गांव जाके बोलत हे, 1000 लागे, 1000 लागे कहिके। तो जो सही वाला बोले ना, कुछ गलत बोले का? पैसा लागत हे, तेला लागत हे बोले तो जी। लागत हस ना हमर पैसा। लागत रहे तो बोलना रहिस ना। इसना करवाबे ते हमर बीच में, मतलब दरार डलवाबे। हमन तो 1000 लागत हन, तैं तो 5000 लागत हस। जैसे भी रिश्ते ते आके बोल सकत रहे, बोल सकत रहे घर में, मैं जैसे हमन तो हाथ जोड़े हन, जाके बोले। तो ठीक है, वहाँ तक समझ आइस, नहीं बोले तैं। बोला जब जरूरत इस समय बोले अपन पैसा के बारे में, तो तैं कैसे हमर का दुश्मनी में चक्कर में हमला मरवा कटवा देबे तैं एक दूसर ला, है ना? कौन मरवा? बढ़िया, अच्छा बात। कौन मरवा कटवाथे? तो वीडियो बना खुदे मरत कटत है। नहीं तो वीडियो काबर बनवा रहे हैं? उसना गलतफहमी वाला, वो भी चक्कर वाला वीडियो ऐसे बना है जैसे कि हमर बीच में रिलेशन है, समझे ना? चक्कर खा गिरा थी सो दिन तेला ऐसे वीडियो बनवा दिया था कि कुछ हमर बीच में चलत हवय और जाके मोर पत्नी देखा, अगर वो बीच में कुछ होतिस तब? होइस तो नहीं है ना। होइस नहीं वाला बात नहीं है ना, जाके सही समय में एकर से पूछ ली, बात हो गए, तब समझ आ गए। अगर आगे कुछ होतिस तब ओकर जवाबदारी कौन लेतिस? मैं कहाँ उसने करवाए हूँ, जबरन के बदनामी करवात हस। मैं जबरन बदनामी नहीं करवात हूँ भैया, जो है तेने ला बताए बर आए हूँ। ले देखा कौन सा वीडियो बोला, बतावा ना। चाउमीन भैया, हमन दोनों झन तो गलती करे हन, लेकिन अपन गलती ला स्वीकार कर भैया, काबर कि दोनों के बीच में बहुत लड़ाई होथे। और मैं नहीं चाहूँ कि घर गृहस्थी टूटे। मन बहुत अच्छा इंसान है, आप मन बहुत अच्छा इंसान हो, तेखर सेती अपन गलती ले एक्सेप्ट कर भैया। चाउमीन भैया, माफी मांगे से कोई बड़े नहीं हो जाए ना कोई छोटे नहीं हो सके, ओखर सेती ना अपन गलती ले एक्सेप्ट कर लेथन भैया। ले मोला माफ कर दे भाई, मोरे करा गलती हो गइस हे। वो का है ना, तो देहे बर मोर करा पैसा रहिस ना, है, और प्लस ते मोर गाँव में जा जाके मोर चारी चुगली करे ना, तो मोला बदला लेके ना, मोला माफ कर दे भैया। फालतू में जलन में आ गए भैया, तोर पूरा जगह जगह बदनामी कर दे भैया, और तुम्हें दोनों के रिश्ता तोड़वा के कोशिश करें भैया। ठीक है भाई, तोला अपन गलती का एहसास हो गया ना, बहुत बड़े बात है। यही बात ला तुम पहले समझना रहिस। अब देख, मैं सही बात ला बोले हूँ, पैसा लागत रहे तो दे देते ना, तो ये सब नौबत नहीं आती। जाने? जाना तो भैया, लेकिन जब तक ऊँटवा ह पहाड़ नहीं चढ़े, तब तक भरबस किसी कुछ नहीं। तहूँ सही बात ला बोलत हस भाई, लेकिन आज के बाद नहीं, ये सब गलती ककरो साथ मत करे। मोर साथ करे तो करे है, हम तो जैसे संभाल गए, अगला आदमी अगर नहीं संभालतिस, तब सोच तोर ऊपर कत्ता बड़े ये होतिस। अब नहीं ला भैया, भले लोन ले ला भैया, लेकिन तोर करा 1000 नहीं मांगा भैया। जो भी होगी भैया, मोला माफ कर दे भैया। अब बाप पुरखा म कभू कोई बुराई नहीं करना भैया। ठीक है भाई, चला ठीक है, छोड़ा, जोन होगे तेन होगे। अब ओला लेके का बैठे रहिबो, आज से लेकिन ये सब नहीं होना चाहिए। बस अपन घर में तुमन खुश रहा, अपन घर में हमन खुश रहो। ठीक है भैया? सबे खुश रहो भैया। सबे खुश रहो। जो भी से बेचारी 500 मांगे तो भैया। ठीक है भाई, तो हमन जात हन, जा तहूँ मन अपन घर में।